भाई लोग आज हम बात करे वाला हैं भोजपुरी की पिक्चर के बारे में। मतलब कि भोजपुरी इंडस्ट्री में मतलब केकर ज्यादा पिक्चर हिट है। तो हम बात करब आज की 100 मिलियन वाला व्यूज मतलब केकर मूवी जी है। तो लोग नहीं जानत ना वाला तो ये बताए खातिर आइली तो वीडियो लास्ट तक देखेला बस इतने हम कहल चाहते तो हम तो लोगन के बता दें कि खेसारी लाल यादव का पहला पिक्चर मतलब कि साजन चले ससुराल और ये दिनेश लाल यादव का पहलका पिक्चर ही है कि मतलब कि चलते मुसाफिर मोहलियो रे। और तो लोगन की पावर स्टार पवन सिंह का पहलका पिक्चर ई है कि रंगली चुनरिया मतलब तोहरे नाम। तब का देखा था लोगन हम तो लोगन के बता दे कि ना लोगन के पिक्चर में मतलब कि 100 मिलियन वाला व्यूज मतलब के करी पास मतलब 100 मिलियन वाला यार पिक्चरी यार। अच्छा तो लोगन के जान के बहुत खुशी हुई कि 100 मिलियन वाला व्यूज की लिस्ट में मतलब कि 3 जने आवत हो जो ना कि पहला खेसारी लाल यादव, फिर दूसरा दिनेश लाल यादव और फिर हमारे परवेश लाल यादव। लेकिन यार हम एगो बात सोचती मतलब पावर स्टार पवन सिंह के बारे मतलब वो एगो बात कहे ना, भोजपुरी इंडस्ट्री में 100 मिलियन सबसे पहले कौन देखा है? पवन सिंह। लोग जाके देख लिया लोग कि इनकर पिक्चर मतलब 100 मिलियन एको ना गई तो लोग यूट्यूब पर चाहे कहीं भी जाके सर्च मार के देख लिया लोग। अगर हम झूठ बोलते था तो इनकर पिक्चर 100 मिलियन क्रॉस एक बिना कैले है और ये झूठ मूठ का बस मतलब बात मारते हैं। भोजपुरी इंडस्ट्री में 100 मिलियन सबसे पहले कौन देखा है? पवन सिंह। गजब बानर अवतार ले ले बड़ा तू। तो मतलब ये अंकल के बारे में हम एगो बात कहल चाहते कि मतलब इनकर कोनो पिक्चर ना ये अकेल मतलब अकेले एको कोनो पिक्चर ना एक मतलब 100 मिलियन गईल। अगर तो डबल हीरो के बात करवा लोन तो गईल जेमे पवन सिंह हो और दिनेश लाल यादव हो और वो पिक्चर मतलब 100 मिलियन क्रॉस कैले और पिक्चरिया का नाम है खून पसीना। तो हम एगो बात सोचते काहे ना मतलब इनकर 50 मिलियन वाला व्यूज देख ले मतलब इनकर 50 मिलियन का पिक्चर कौन गईल तो इनकर 50 मिलियन मतलब 7 गो पिक्चर गईल है जमे जौन की 2 गो पिक्चर मतलब एक ही चैनल पर जाला गल जना का नाम है चैलेंज। एगो चैनल पर मतलब 71 मिलियन व्यूज गईल और दूसर का चैनल पर मतलब 53 मिलियन व्यूज है। भाई लोगन ऐसे बढ़िया तो मतलब खेसारी भैया हो मतलब उनकर पिक्चर मतलब 100 मिलियन क्रॉस मतलब 7 गो कैले भाई 7 गो। तो हम तक अब कि अगर पवन सिंह के मतलब इनका रिकॉर्ड तोड़े के तो इनकर बहुत मेहनत करे पड़ी मतलब हम ना कहब कि मतलब अगला जन्म ले पड़ी जाए में दूसरा जन्म लेना पड़ेगा। दूसरका नंबर पर तो लोन के मतलब भोजपुरी के हीरो आवत हो मतलब वो परवेश लाल यादव हो तो उनकर एगो पिक्चर मतलब 100 मिलियन पार गई लिया आ दूसरका जो पिक्चर ये मतलब उनकी भाई की संग गई जो उनकी पिक्चर का नाम है राम लखन। यही तो कयामत है। और भोजपुरी के बादशाह मतलब दिनेश लाल यादव है जिनका मतलब 100 मिलियन व्यूज सबसे पहले उन्हीं का गया और उनका 7 गो पिक्चर ये मतलब की 100 मिलियन गईल। क्या बात कर रहे हैं? पहला नंबर पे बा मतलब की राजा बाबू और दूसरा नंबर पे बा मतलब की निरहुआ हिंदुस्तानी 2, 3 नंबर पे बा मतलब निरहुआ रिक्शा वाला 2 और 4 नंबर पे बा मतलब की निरहुआ हिंदुस्तानी। आई लोगन 5 नंबर पे बा मतलब की बॉर्डर, 6 नंबर पे बा मतलब निरहुआ हिंदुस्तानी 3 और 7 नंबर पे बा मतलब की सिपाही। तो लोग देख लई लोग अगर इनकर 2 गो पिक्चरिया जोड़ दिया जाए मतलब खून पसीना और राम लखन तो इनकर जानत हो लोग 9 गो पिक्चर हो जाए 9 गो। खूब बाप का नाम रोशन करो बेटा है? तो एगो बात बता दी भाई लोग मतलब जितना दिनेश लाल यादव का मतलब पिक्चर है सो उनकर पिक्चर का शुरुआत पहले निरहुआ से शुरू हो जाए मतलब निरहुआ हिंदुस्तानी तो निरहुआ रेगिस्तानी। तो ये बड़ी अच्छी बात कही है। तो देखा लोग तो उनकी पिक्चर के हिसाब से हम बता दें मतलब कि नंबर 1 पर दिनेश लाल यादव हुआ और 2 नंबर पर मतलब खेसारी लाल यादव और 3 नंबर पर मतलब परवेश लाल यादव हुआ। तो हम तो उनके बता दें मतलब कि अगर ये वर्तमान में देखवा लोन तो आगे चल के मतलब खेसारी लाल यादव मतलब नंबर 1 पे आ सकत हम और रिकॉर्ड भी तोड़ दिए। तो इतनी तो उनके बता देनी तो एगो लाइक सब्सक्राइब कर दिया।